नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज मैं हवं छइहां भुइयां 3 मूवी के शूटिंग के दौरान में मैं पहुँचे हवं संगवारी हो। और कहाँ पहुँचे हवं और कैसे आज हमन ह यहाँ पहुँचे हवन, ओला भी आप मन ला मैं बताहूँ संगवारी हो। हमन इतना भटकत भटकत एती बर पहुँचे हन, गूगल लोकेशन इतना घुमाइस, इतना घुमाइस संगवारी हो, जेकर कोई हद नहीं है। हमन ला पहुँचना रहिस एकदम नज़दीक हे, हमर घर से ज़्यादा दूर में नहीं हवे एहा। लेकिन संगवारी हो, हमन लोकेशन के द्वारा हमन इतना भटके, इतना भटके हवन कि जे रास्ता से कोई नहीं चला, वो साइड से भी हमन आ हवन संगवारी हो। तो ये तो रहिस हे मोर मूवी वाले जो शूटिंग होथे, वो वाला एक्सपीरियंस। मैं पहली बार एमा आ हवं। आवा, मैं आप मन ला मिलात हवं यहाँ विलन, और जेन मन ला लगातार मोर वीडियो के माध्यम से आप मन ला हमन दिखाए के हमन प्रयास करत रहिथन संगवारी हो, देखो। और अभी यहीं हवे अभी शूटिंग, और एती बर हवे, देखो पूरा अभी शूटिंग के अभी पूरा तैयारी हो चुके हे। तो चलो आवा, आप मन ला दिखात हवं मैं। देखो संगवारी हो, एती बर हवे। जय जोहार सर। जय जोहार। जय जोहार। कैसे लागत हवे शूटिंग में? लागत हे, जाड़ लागत हे मोला। अच्छा, तो अभी कौन सा मूवी के अभी शूटिंग के दौरान में आप मन हवा सर? लूडो खेल बर आए। ऐतिहासिक फिल्म मोर छइहां भुइयां 3। हाँ, देखो संगवारी हो। अनवरत के मतलब का होथे भाई? कंटिन्यूअस। ओ माय गॉड, अंग्रेजी में बोले, हिंदी चली भाई। शुद्ध। हाँ। अनवरत का छत्तीसगढ़ी वर्जन बताएंगे। देखा। ओला कमेंट में बताही सर, संगवारी मन। चैनल में आही जी। प्रीति सीजी ब्लॉग। तो प्रीति जी ला सपोर्ट करो, लाइक, शेयर, सब्सक्राइब। क्रांतिकारी। क्रांतिकारी, सॉरी, सॉरी, क्रांतिकारी। खूंद खूंद के मारूंगा। इनके चेहरे को देख के क्रांतिवीर वाली फीलिंग आती है वैसे। हाँ। यो, आप मन तो सर ला जानते छो, जेन हा लगातार विलन के काम ही ज्यादा करथे, सबसे ज्यादा, है ना सर? हाँ, बस चलत रहिथे। देखा संगवारी हो, और अभी ये मन हा सब झने अभी मूवी के शूट में हवय, है ना सर? छइहां भुइयां 3। छइहां भुइयां 3 संगवारी हो। मोला छइहां भुइयां 1 में भी देखे हो, हाँ, 2 हाँ। में भी देखे हो, ये 3 है। हाँ, और अभी आप मन के और कुछ बीच में भी और मूवी आए रहिस हे, ए दादा रे कुछ। ये भी लगे रहिस हे, चंदा मामा। हाँ, ठीक, ठीक। अभी गुइयां आही। गुइयां आही। हाँ, 2। ठीक। कैसे लागत था सर, ऐसने रात कन आप मन अतना ठंडी में आप मन शूट करत हव मूवी? हाँ, इहू एक मजा है। हाँ, हाँ। कितना दिन हो गया आप मन ला मूवी में शूटिंग करत? मोला तो शूटिंग, मैं पहली फिल्म से काम करत हूँ, छइहां भुइयां 1 से। पहली फिल्म छत्तीसगढ़ के छइहां भुइयां 1 रहिस हे। हाँ, हाँ। फिर झन बोलो माँ बाप ला, फिर टूरा रिक्शा वाला, सब्बो पिक्चर, मतलब जतका पिक्चर है लगभग लगभग छत्तीसगढ़ी हर पिक्चर में रहिथों। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। कुछ एक पिक्चर है जो छूट जाथे, छूट जाथे। सब में रहिथों। सब में रहिथों बस। ठीक, अभी ठीक। लगे रहिस हे राजा छत्तीसगढ़िया, आप मन देखे रहे। हाँ, हाँ, हाँ। वहाँ प्रीतम के रोल करे हंव। अच्छा। हाँ, अभी तो जतका हीरो मन आथे तेन, ओकरे में बाप बनथों अभी। हाँ, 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 ठीक तो है सर। और आप मन हा सर? ये मेरे परम मित्र हैं। हाँ, हाँ। सुनील जैन, मेरा नाम सुनील जैन। अच्छा। हाँ, अभी कौन सी फिल्म काम कर रहे हैं? कब होही मिलन। कब होही? अच्छा, ठीक, ठीक, ठीक। ओकर बाद फिर वो राजनांदगांव शूट का है। हाँ, अभी वो पिक्चर अभी शुरू है। हाँ, रीत के लिए। अच्छा, ठीक, धन्यवाद सर। और राधे राधे। संगवारी हो, हमू मन हवन एती बर, हमू मन हा अपन अपन थोथना ला थोकन ही दिखला देथन संगवारी हो। प्रियंका भी है। अउ अभी हमन जाबो एती बर, अभी मूवी अभी शूट होही, एकरा चाय बिस्कुट ला भी हमन खाबो डर। दिखत हे, ब्राइटनेस कम, ब्राइटनेस आलू की कम है, लेकिन संगवारी हो, मैं आज आए रहे हवं शूटिंग में। और संगवारी हो, अभी मतलब कि शूटिंग होए में अभी काफ़ी समय हवय और अभी हवय सीन सगाई वाला, तो सगाई वाला के अभी सीन अभी बाकी हवय संगवारी हो, जेकर लिए अभी रात हो गए हे, मतलब कि एक दो ठो और प्रोजेक्ट मन में अभी जाही हमन ह शूटिंग करे के लिए। देखा पूरा तैयारी कितना एकदम बहुत ज़्यादा, मतलब कि जो रियल में जो हमन जो शादी मन में जो हमन खर्चा करथन ना संगवारी हो, मतलब कि कैसने टाइप में हमन ह शादी करथन, मतलब कि आप मन ह अपन घर में जैसे नॉर्मल से शादी करथन ना हमन ह थोड़ा से अच्छा टाइप्स में, तो उसी टाइप्स में मतलब कि यहाँ भी जो खर्चा हमन रियल में लगाथन ना संगवारी हो, ओला सर ह रियल में ही मूवी के दौरान खर्चा करथे संगवारी हो। कैसन टाइप में देखा, इतना बड़े जो फार्म हाउस ले, मतलब कि यहाँ रेंट से लेना, यहाँ शूटिंग करवाना बहुत ज़्यादा होथे संगवारी हो। मतलब कि एक मूवी में कैसे टाइप में जितना भी हमन, मतलब कि नॉर्मल से हमन एक सीन में निकाल देथन हमन ह ओला देख के, लेकिन वो सीन ला इतना बार बार, बार बार, बार बार शूटिंग करे ल पड़थे। और मैं तो पहली बार आ हवं यहाँ शूटिंग, जो मूवी मन में होथे, हालांकि मैं प्रमोट करथंव मूवी ला, लेकिन मैं मूवी के शूट में नहीं जा पात रहे हूँ संगवारी हो। लेकिन ए बार मोला बोलिस हे कि आओ एक बार देखबो ऐसे करके, तो फिर जो हमर मन के जो सहेली हवय ओमन हा, तो फिर मैं ए बार आ हवं संगवारी हो और शूटिंग ला देखे, मतलब कि कैसन टाइप में शूटिंग करथे ओला। तो चलो आवा, आप मन ला मैं दिखात हूँ। देखा अभी यहाँ हवय शूट और जो एमा करथे शूटिंग, देखो इतनी बार पूरा सब झने मन बैठे हे और यहाँ हवय संगवारी हो शूटिंग। देखो, देखत हा नहीं संगवारी हो, एकदम मस्त है, सुंदर स्विमिंग पूल। जेन मन ला तैरे नहीं आए, ओमन ह तैरे बर सीख सकथे एमा। और अभी हवय एती बर शूटिंग, देखो मैं अभी एती बर जावत हूँ। तो संगवारी हो, ये हरे शूटिंग एरिया, जेन म हमन अभी आ हवन। छइहां भुइयां 3 संगवारी हो, देखे बर आहू। अउ ना, हीरोइन के घर यही है। स्विमिंग पूल में नहाना है।